ए जी, उठ ना जी, त एकदम से दिन भर सोए रहिबे त कैसे बतिया बता? जब देख तब खाली सुते रहिबे, त एकदम आलसी हो गया। ना काम म जास, ना कहूँ, संझा देखबे त सुते रहिबे, बिहनिया देखबे त सुते रहिबे, दोपहर में तको सुते रहिथस, कतका सोबे त? उठ ना जल्दी, उठ, उठ, उठ। और वीडियो आप मन ला कैसे लगथे, आप मन जरूर कमेंट करके बतलाए करो। और कमेंट नहीं आए तो मोला अपन आप में अच्छा नहीं लगे धरे। कमेंट करे करो, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। दिन भर मोला चैन से सुते हो नहीं। अरे भाई, तो तैं कहूँ काम वाम म जाते तो, खाली तैं दिन भर सुते रहिथस भाई, तोरा कुछ काम नहीं रहे करे ले तो बता। ये डौकी के ना रात दिन के कचर कचर में चैन से मोर सुते नहीं दे। कचर कचर करे मोला शौक नहीं लगे, समझे? तोर आदत ला देख के कचर कचर करथों मैं ह। मैं जात हूँ, अंते सुत हूँ, दिन भर कचर कचर अंते सोबे। खाली सोवाई है, खाली सोवाई है। मैं ह पागल हूँ, जेन बिहनिया उठ के पूरा घर के काम ला कर देथों और रांध कूट के रख देथों। जेन दिन नहीं रांधों ना, तेन दिन भूखे मरही, तब पता चल जी। घर के सबो काम ह तो हो गे, अब ठलहा बैठ के का करूँ, टीवी देख लेथों। अरे, अब ये टीवी ला का हो गे भाई? एहू ह ना मोर घर के डौका असन एकदम अदलहा हवय। अब का करंव, एखर तो पूरा हो जात हालत हवय। काखर तीर बनवाओं मैं ह? ना, ओए, वो पारा म गे रहेस तैं? गे बर तो नी गे हूँ भाई। सुन ना, खुरबहरा के डौकी मैं देखे दादा, वो दिन मोको प्यास नहीं लगत हे। सुन ना, एक दिन महूँ पानी गिरिस त देखेंव ना। हाँ। खोरबहरा त इसने यार। वही तो। पूरा झंझट हे। झंझट हे पूरा। लेकिन ओकर बाई ल कुछ भी कह, दिखथे यार। एक नंबर। एक नंबर दिखथे भाई। सुन ना, मैं तो ओखर घर ना और गली में ना अइसने कुकुर बरोबर राउंड मारत रहिथों। एक नजर पाए बस के कारण। गऊ। हाँ? माँ कसम भाई, मैं आज तक के ना एकेच घाव देखे हूँ, लेकिन मन ह ना अइसे लगत रहिथे, एक घाव ओकर से ना खास मोर मुलाकात हो जातिस। सुन ना, अभी गर्मी के सीजन हे। हाँ। चल ना, मतलब पानी कोखी में जाबो का? हे, पानी बर तो मना करबे नहीं करे। नहीं करे। पानी के बहारा में कुछ भी आऊ, मांग सकत हन। चल, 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 चल। चल, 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 चल रे भाई, चल तो, चल। इही घर हरे। इही घर हे। इही घर हरे, आओ। अब मैं काखर तीर बनवाऊं? अब मैं अकेला कहाँ जाऊँ, काला खोजूँ, कौन मैकेनिक ला खोजूँ? भगवान, काखर तीर बनवाऊँ, समझ में नहीं आत हवय। ये सुन ना भाई। हाँ। काय बड़बड़ बड़बड़ करत हे, पूछबो का? चल ना, चल ना, चल ना, चल, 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 चल। चल। तिही पूछबे, मोर डर लगथे। का होगे भौजी? का बताओं जी, देख तो मोर डीडी डायरेक्ट ह ना कैसे खराब होगे, चलत नहीं हे। हाँ। त तुमन कोनो मैकेनिक वैकेनिक ला जानथा का हे? मैकेनिक का तो जानथन। कोन हे, बता देवा ना। बता दे गा ढोल ढोल, कोन हे मैकेनिक? बनाए बर तो मैं बना देथों। अच्छा, तैं बना देथस? हाँ। ले तो बना देता है। हाँ। तो चली अंदर घुसे ही तब तो जाओ। तब बुलाओ, तभे जाबो ना। हाँ, ले आ जाओ। आवा ही। बुला दे। चल, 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 बुला। चल। ले आओ। चल, चल। ये दे दी, तो ए टीवी हरे? हाँ। ये भौजी लेकिन टीवी के ऊपर फूल हे। ये थोड़ा खोपा में ज्यादा सुघर दिखतिस हो। ओ, काय ना कि वो प्लास्टिक के फूल हवे। अच्छा, प्लास्टिक। और मैं, हाँ, मैं ना सहीच के फूल लगा। तभी भी जो पानी तक जरूरत पड़त हो है। हाँ, हाँ, हाँ। डालत होही, डालत होही पानी। तो सुन ना। हाँ। औजार बनाए बर। पूछ लेना। भौजी, औजार का तो ढोल ढोल भुला गए हैं। हाँ। औजार तो मिल जाही। हाँ, मिल जाही ना। हाँ, तो जा लेके आ। हाँ, लेके आ। औजार ला लूँ। तब तक खोली कि आए के बाद खोला? आए बाद में खोला। आए देख, आए देख, आए देख। हमर घर ओइसन, हाँ, का का औजार लगथे तेन तो नहीं हे। फिर एक, डरावत का करत तुमन? नहीं। औजार। हाँ, ये औजार हवय, चल जी ना। ए हा नहीं चले भौजी। ए हा आने कुछ काम देथे हवय। स्क्रू को खोलना हे भाई। हाँ, स्क्रू। त मोर ख्याल से वो नोकती तो स्क्रू खुल जाही। नहीं, नहीं, वो ऐसे ऐंठे ना, ऐसे ऐंठे वाले होही, पूछ लेना। ऐंठे वाले होही, देखा कर। ऐंठे वाले होही। ऐंठे वाले। अउ पाना पेंचिस दबाए के ये चलथे। अच्छा, हाँ। ये दई खोज के ला। ला। सुन ना, मोर तो हंसिया देखे हो ना, तो पोटासक लाग रही। सुन ना बे, हाँ। मैं तो बीपी वाले हूँ। हाँ। मोर ना धड़कन कुछ सेकंड के लिए रुक गई। वही तो। चल, आतेच होही। एमन में बन जाही का? हाँ, ये में बन जाही, ये हाँ, हमारा हो जाए। बन जाए ना? हाँ, हाँ। ले, हमसे जल्दी बना दे। हाँ, एकदम जल्दी भौजी, तू कहे अउ एती बन जाए। हाँ। हाँ। चला, तो घुचिया थोरकन ऐसे, हाँ, हाँ, ले ना। ऐसे पीछू होवत हम बनात हन। बनात हन। है ना, थोड़ा साइड में ऐसे होही तो फिर बनात हन ना। तीरे रहू। अउ बीच बीच बताहा कि जात कि नहीं जात सही टाइम में। हाँ। तुमका जत्ता जरूरत है ना, ओतके बन बनाब हम। है ना? ले आन, ले आन, बनाओ। ले, तो मिस्त्री तो ढोलढोले हरे, मैं तो हेल्पर हँव। दे। नहीं, तेकन तिही चेक कर ले। अच्छा, मैं चेक करत हूँ, तब तक तो सिग्नल के देख पकड़ तो। हाँ, चल ले ना। कहाँ सिग्नल पहुँचत हे, नहीं पहुँचत हे, अउ बताबे ना। तब कतिक दिन हो गए होही बिगड़े के? अभी तुरंत बिगड़िस हवय। अभी बिगड़िस? हाँ, कल रात कन चलत रहिस, अभी चालू करे हँव ना, किसे नहीं चलिस हवय। घर बनाबे, जल्दी देख, नट बोल्ट ल देखत रह। एकदम तो भारी जाम हे, कड़ा हे। वो तेल डालबे ना। तेल मंगा तो अंडी तेल। वो ला, अंडी। अभी जेन हम बाइल का है। तो रुक ना, धीर लगा दे। कोशिश तो कर, ये दाम में कोशिश करत हूँ। ये सुन ना वो। हाँ। आदमी नहीं देखत हे। आदमी ह ओए कति गइस हवय। त घर में दोनों झन रहिथो ते अउ कोई सास वास? अउ कोन रही गा? हमन दुनो झन बस रहिथन, डौकी डौका। वैसे तुमन ला ये सबसे का हवय? नहीं। बना, त टिफिन बनावा, अउ का मारा है, मैं कुछ अब का हे, पारा मोहल्ला में आबे जाबे ना, त एक दूसरा से कांटेक्ट परिचय होथे ना, त ठीक लगथे। हाँ। सिग्नल बनत हे ढोल ढोल। हाँ। देख, हाँ, चेक कर, चेक करने वाला। जात हे सिग्नल थोड़ा अच्छा। जात हे, अभी लाइन में लगे हो। लाइन में ठीक। डायरेक्ट नहीं लगे ना बे। ठीक, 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 ठीक। लेकिन मोला तो समझ में नहीं आत हे। का चीज? मिस्त्री तो तैं हवस, त ओ ह किसे वो बनावत हे? हेल्पर हे ना, वो कोई चीज ला सीख जाथे ना, सिखा देहूँ। अउ सब का सब्जी रांधे रहे हो? हमर घर जिमी कांदा। अरे ये देखा, देखा। काला ही? वो कचरा ढंग के कहीं मिले नहीं। ठीक है से, अउ सब बढ़िया है ना? हाँ। ए, बनत हे ना? बनत हे, सुन ना ढोल ढोल। ओए। एक हाथ टीवी तको एक गारी देत हो है। काबर? लेकिन धोए पोछे नहीं है, मैं एक धोवत पोछत हूँ। हमर टीवी, हम धोवन पोछन चाहे कुछु करन, तुमन ला बनाए से मतलब हवय ना, बनावा चुपचाप। वही तो। टीवी तको को सम्मान करे जाथे भौजी, देखा था कभू एक महीना साल जब ले लाया तब ले धोए पोछाए नहीं, देख हाथ में पूरा धुर्रा धुर्रा। सुन ना भाई। हाँ। तिही लग रही है। सिग्नल तो बन के पूरा तत्काल। लाइन में ते थोड़ा देख सकता है का ना? हाँ, ठीक है ना, मैं जमा हल्का से। तुहर बिहाव हो गए भौजी? त मोर हाथ म चूड़ी, मोर गला म मंगलसूत्र, माथा म सिंदूर ह नहीं दिखत हवय? अच्छा, ढोल ढोल यही नहीं पूछिस हे? काबर? मैं वो पूछ थोड़ा हाल चाल ऐसे कही ना पूछत हूँ। हाँ, पूछिस हे, सब लोग पूछिस हे वो। तो लइकन के बिहाव उहाव हो गए? लइके नहीं होए हे अभी जी। अच्छा, बिहाव बस होए। हाँ। बिहाव हो गए। होई ना, शादी हो गए किथे। अब शादी हो गई तो लइका आबेच करही। सिग्नल बस के इंतजार है भाई। अब कान ला इतिल पकड़, चल, एक एक बस, चल, चल देख ना हो। हाय, बनत हे, बनत हे। एक कनऊ। अउ तोर एकाध झन ननन मनन हेवय? नहीं, कोई नहीं है, अकेला हूँ मैं। तोर सास के उम्र कतना है? सास ह ऊपर चल दिस। ऊपर चल दिस? हाँ। अउ डेढ़ सास? डेढ़ कहा तो जब ननन वनन कोई नहीं है तो डेढ़ सास कहाँ ला जाही? काकी सास? कोई सास नहीं है। दूर दराज के कोई 40-45 की उम्र की कोई हेवय ना? कोई नहीं है, अकलौती हाँ, मोर डौका अकलौता हवे। भाई ये तो ले तो सिग्नल जल्दी बना, ढोल ढोल। हाँ? बना। ए, सुन ना। हो गए? एक नट बन गए है। हाँ। नट what ला कस दे, थोड़ा सा ना। हाँ। ओ, मैं ऊपर ले हला के आथों छतरी का। ए, हला के देख ले, हाँ। थोड़ा सा ना, वो, तो हवा के रेल में वो हो जाए। डोला थोड़ी। लेकिन हवा हुआ तो कुछ नहीं करे हवे। हो जाथे, बिगड़ जाथे। तो कभी कभी मशीन की चीजें। मशीन चीज, बीच बीच में तेल डालत रहिबे तो वाइल रहिथे, तुम्हारे टीवी में तेल ही नहीं डला। तेल डाले करूँ मैं। हाँ, का तेल डाले लगथे? अंडी तेल था। अंडी तेल? ए का तेल हवे? अरे तेल है। दुकान मांगे दे। दुकान में मांगबे ना अंडी तेल, तो दे देथे। अउ रिफाइन तेल डालूं? नहीं चले। नहीं चले। ज्यादा होई ना तो रामदेव बाबा वाले तेल मांग ले, वो साली देथे। वो गाय एक बार लगाबे ना, त पूरा 1 साल के गारंटी दे, रामदेव बाबा के तेल दे के। ऐसे बात हाँ, है। देख ढोल ढोल आगे, छतरी देख तो। ए, सुन ना। हाँ। लगभग आई गए हैं। 100% सिग्नल देख तो कतका हे, देख कतका हे, देखात कतका हे। 90 बतात हे, अभी 100 नहीं हुआ। ले, 10 अउ ट्राई कर, हो जाए काम तो तमाम। 10 लगते, पूरा कर देते हैं। ले। वो सिग्नल। त सुन ना, हाँ। टीवी देखे का, मोला देखे नहीं कहा। नहीं तो चालू हो जाही ना, तो पूछा देखत रहन, ध्यान ला रखे रहन। हाँ, ले, आत हन, सेट कर दे, हाँ, आत हन। हाँ। तो फिर ना। 90 तक क्या है, अभी 10 अउ बढ़ा। हाँ, ठीक है, आ जाता हूँ। हाँ। हाँ, ए भाई, अभी ये हम टीवी के सेट करके जात हन। हाँ। चालू अभी बंद कर दी हन। चालू करबे तब करीम अगरबत्ती, एक ठन नरियर टीवी के सामने में रख दे। फोड़ देबे ना। हाँ। हो, चालू हो जाए। जेन चैनल देखबे, तेन चैनल। विदेशी, अंग्रेजी, सब चैनल पकड़ही, राय ले। पूरा पकड़ही। हाँ, अच्छा। चालू चे। चालू च रही, लगातार चलही वो। हाँ। बंद नहीं करबे, तब तक चलही। चलही। और टीवी को मर रही, बंद करबे, तब फुल नहीं होने। हाँ। मर रही था। मर रही था। एकर बाद। ठीक है। थोड़ा वजन लगत हे, कर देता। नहीं तो वजन चीज ले। ठीक भौजी। अउ कहीं जरूरत पड़ी ना, कुछ नुक्स होही, तो आवाज लगा लेबे। आवाज लगा लेता हूँ। ढोल ढोल करिया। हाँ। ठीक है। ठीक है। ये लास्ट वाले ह कइसे एकदम जुटहा असन जीभ ल निकालत निकालत गइसे भगवान। चल, मोला का मतलब हे, ले दे के टीवी ह तो बनिस। अब देखहूँ बैठ के आराम से, पहिली एला रख के आ जा। चल, 2-3 घंटा सुते पा गए, सीत बाबा मेरा डौकी कचर कचर मारे, जाके सुते हूँ बढ़िया चैन से। अब जात हूँ घर जहाँ। आ गए हो? आ गए, आ गए। वैसे कहाँ रहे जी, इतना टाइम ले? काम बुता खोजे गए रहे तो दिन भर के कचर कचर में परेशान हो के अब का करबे, ते कल काम बुता खोज के आए हूँ मैं। हाँ। अच्छा, मतलब मैं कुछ कहिथंव तेन तोला कचर कचर लगथे, है ना? अब काम बुता खोजे गए रहे त मिलिस काम बुता? हाँ, मिल गए ना, काम मिल गए। का? काल ले जाहूँ मैं, संझा ले। संझा ले जाबे? संझा ले जाहूँ, मोर काम नाइट ड्यूटी ले शुरू होही ना। अतका मस्त काम मिले हे कि संझा ले जाबे, है ना? हाँ, मोर ह नाइट ड्यूटी वाला है, खोज के आए हूँ मैं। अच्छा, चल समझे, जाके ओई कति कोनो कति घूमत रहे होबे, नहीं तो सोए रहे होबे कोनो मेरा। तोला कुछ काम धाम तो रहे नहीं हो भाई, नाइट ड्यूटी वाला काम खोज के आए हूँ कि कहत हस। पता हो तोला कि घर में का का होत रहिथे? टीवी ह बिगड़ गे रहिस हवय, हैं? आने कोई तीर बनवाए हंव, मैं ह लटपट के बनाइस हे, वो मन ह एक आध घंटा म। काम खोजे गए ना, सही में तो काल ले जाहूँ संझा, पक्का जाहूँ। पक्का जाबे। देख लेबे ना भाई, तैं देख लेबे। ओ तो रोज रोज के डायलॉग हे, मैं जानत हूँ, और ज्यादा बने की जरूरत नहीं है। तैं देख लेबे ना, काल ले पक्का जाहूँ। ले चल ठीक, कुछ खाना वाना होही तो लेके आ, खाना वाना खाहूँ, फिर आराम करहूँ। नहीं खाना वाना। तो क्या मैं 3-4 घंटे ले, का कथे ना, काम खोजे हूँ मैं, हाँ। जा जा के सब कति बर लटपट तो एक तो काम मिलिस हे। ले खाना लेके आ जा, जल्दी सब लेके आ। समझत हूँ मैं तोर काम खोजाई ला, और अभी नहीं बने खाना वाना। खाली कोनो कति ले आबे तो। जय छत्तीसगढ़। मैं दूजे निषाद उर्फ ढोल ढोल। मैं मोहिनी भट्ट। टीएन एंटरटेनमेंट ला चैनल ला सब्सक्राइब करिहा, शेयर करिहा और लाइक करिहा। और बेल आइकन के बटन ला प्रेस करे बर झन भुलाहू संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।